नाज़रीन, जामशोरे में सखी अलाज मोहम्मद इब्राहिम जूणी जो जी यादि में मल मलाखड़ो करायो वियो। उन हवाले सां रिपोर्ट करायो आहे अली मुराद चांडियो। जामशोरे में सखी अलहाज मोहम्मद इब्राहिम जुणेजो जी यादि में मल मलाखड़े जो एहतमाम कयो वियो। मलाखड़े में सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां आयल पहलवाननि पंहिंजी ताक़त जो इज़हार कयो ऐं शौक़ीननि खां इनाम ऐं ख़ूब दाद हासिल कयो। इन मौक़े ते शरीक माण्हुनि आवा टीवी सां वीचार वंडींदे चयो त बाबति रांदि आहे ऐं असां ॾिसूं पिया त इहा ख़तमु थींदी पई वञे। उन ई जे करे असां हिकिड़ी उजागर करण जी कोशिशि कई आहे। हक़ीक़त में त इहो सिंध गवर्नमेंट जो कमु आहे, असांजो न आहे, पर पोइ ॾिसूं था त उहे भला हिननि जी वाहर नथा कनि त असां ते बि फ़र्ज़ु पहुचे थो। असां हिकिड़ी इहा शुरूआति कई आहे, अलाह जी महिरबानी सां 23 साल हलंदो थो अचे। मोहम्मद इब्राहिम जुणेजे जे यादगिरीअ में ही सालियानो हिकिड़ो यादगिरीअ जो अमल करे थो पियो, जंहिंमें मलाखड़ो बि आहे ऐं ख़ैरात बि आहे फ़ी सबीलिल्लाह। संगत साथ गॾु थिए थी, हिकिड़ी मलनि जी हौसला अफ़ज़ाई बि थिए थी। सिंध जी पुराणी क़दीमी रांदि आहे ऐं असां सिंध गवर्नमेंट खे अपील कंदासीं त ही जेके पहलवान आहिनि हिन जो क़दुरु कनि ऐं ही क़दीमी रांदि पोइते पइजी विया, हिन खे महिरबानी करे मतिलबु करे हिननि खे अॻिते वधाइनि। मलाखड़ा करायूं था, पोइ जेका वॾेरा आहिनि जा असांजा मारूड़ा माण्हू आहिनि, पोइ उन्हनि जी थोरी सपोर्ट आहे 10 जी 20 जी 100 जी 50 जी। सम्झो गवर्नमेंट जो का बि सपोर्ट असां मलनि सां कोन्हे। गवर्नमेंट ईअं ई चए थी त असांजे मल पहलवान पोइते हुजनि। सिंध स्पोर्ट बोर्ड सेक्रेटरी कुझु कोन थो करे मलनि लाइ, सिंध स्पोर्ट बोर्ड डायरेक्टर कुझु कोन थो मलनि लाइ करे। मल मलाखड़े में शामिल पहलवाननि सिंध हुकूमत पारां सार न लहण जूं दाऊं कंदे मुतालबो कयो त सकाफ़ती रांदि खे हथी ॾियारण लाइ सिंध सरकार पंहिंजो घुर्बल किरदारु अदा करे। अली मुराद चांडियो, आवाज़ टीवी, जामशोरो।